की देखावूं? हाँ जी। माता दामोदरी माता। हाँ। आपो जामन सिंह बाबा ले। हाँ जी। कधी प्रसन्न वेली। हाँ। आणि ती म्हणजे कहीं प्रसन्न वेली, म्हणजे जामसिंग बाबा ले तो तुला आखी देखावूं, हाँ। हाँ, आखी देखावा ती, हाँ। आणि बळी पाडा या डोगुले। हाँ जी। बळी पाडा या डोगुले। आणि थानुके होदा निंगली माया तू। हाँ, दादा, तुला मालूम है, आखी देखावा ती, हाँ। आणि थानुके होदा निंगली माया तू। हाँ, दादा, आखी देखावा ती। उन्हें ले दे। हाँ। थानुक होदा निंगली। हाँ। आणि यहाँ कहकी कहकी गेली। हाँ जी। आणि यहाँ म्हणजे केटाल कहकी दर्शन देलो। हाँ। तो तुला आखी देखावूं, हाँ का? हाँ, दादा, आखी देखावा ती, हाँ। अन हाँ, बळी पाडा या डोगुले, बळी पाडा या डोगुले, थानुके होदा निंगली माया हातू, थानुके होदा निंगली माया हातू। बळी पाडा या डोगुले, बळी पाडा या डोगुले, थानुके होदा निंगली माया हातू, थानुके होदा निंगली माया हातू। इना हाँ, बळी पाडा या डोगुले, बळी पाडा या डोगुले, थानुके होदा निंगली माया हातू, थानुके होदा निंगली माया हातू। बळी पाडा या डोगुले, बळी पाडा या डोगुले, थानुके होदा निंगली माया हातू, थानुके होदा निंगली माया हातू। देख बोही। हाँ। आपू हाय। हाँ जी। का म्हणजे जामसिंग बाबो। हाँ। म्हणजे अचानक कोमेती हा म्हणजे एहंडी गोठवेली। हाँ दादा। त म्हणजे तो सड़ा माथो वडफड़ी गाँव में। वडफड़ी गाँव में सड़ा माथो तिहने को आल्लो। को आल्लो रे। आ तिहा कोमे म्हणजे काय म्हणजे एहंडी गोठवेली। हाँ। का जामसिंग बाबा म्हणजे गुजरात में जा पड़लो। ठीक है दादा। हाँ, रोग में तो गुजरात में निंगलो। हाँ जी। अन गुजरात में निंगलो। हाँ। तो म्हणजे त्याल काम कधी आड़ूतलो नाही। हाँ नी। आपो जामसिंग बाबा ले। पेन तो जहाँ गुजरात में कामे गियो। कामे गियो रा। तो म्हणजे हाल वडांग हेलो। हाँ। ती एक नंबर म्हणजे पेला आगाड़ी तो ओले पाड़ी देतुलो। हाँ नी। अने यहाँ मोगी माता म्हणजे पोरी रूप में त्याल म्हणजे आगाड़ी होमे हाय। हाँ। म्हणजे त्या ओल्याम देखातुली। हाँ। हाँ ती। हाँ ती, का म्हणजे त्या म्हणजे मुनकम एहकी फिरतुलो। हाँ, काय दादा? का म्हणजे हर हमेशा म्हणजे त्या म्हणजे माता डीलाम आवतुली। डीलाम आवतुली रा। पे लोक त्याल काय आखे? हाँ। का म्हणजे एलो म्हणजे काय भी को कहे। हाँ नी। एलो म्हणजे नाटक कहे है क्या के? बरोबर दादा। हाँ ती तो ती कमावेले एलो म्हणजे को आवतो रियो ती। को आल्लो? को केडोली आल्लो? केडोली आल्लो दादा? ती माताली आल्ली। माताली आल्ली ने। तो तुला आखी देखावूं, हाँ का? आखी देखा दादा, हाँ। हाँ, हाँ। इना हाँ, बळी पाडा या डोगू में, बळी पाडा या डोगू में, थानुके होदा निंगली माया हातू, थानुके होदा निंगली माया हातू। बळी पाडा या डोगू में, बळी पाडा या डोगू में, थानुके होदा निंगली माया हातू, थानुके होदा निंगली माया हातू। इना हाँ, बळी पाडा या डोगू में, बळी पाडा या डोगू में, दामन डोरी डोगो गोमिलो या हाले, दामन डोरी डोगो गोमिलो या हाले। बळी पाडा या गाँव में, बळी पाडा या गाँव में, दामन डोरी डोगो गोम्यो या तू, दामन डोरी डोगो गोम्यो या तू। देख बोही। हाँ। पेली तो वाला दर्शन दे दिलो। हाँ जी। तो म्हणजे महाराज बाबा म्हणजे राम झोपड़ी, हाँ का? हाँ, राम झोपड़ी। राम झोपड़ी है। दर्शन देलो। हाँ नी। 30/10/2006। ठीक है। 30/10/2006। हाँ। तो ती म्हणजे पेलो दर्शन देलो। हाँ जी। राम झोपड़ी ही। राम झोपड़ी नंतर हाय। हाँ। का म्हणजे, हाँ, तीन आगाड़ी चालू केले। हाँ जी। आगाड़ी चालू केलो महाराज बाबो। हाँ नी। आन म्हणजे कि ती आपो देवदार म्हणजे पूजा वे है। पूजा वे है। हाँ, तीन देवदार पूजा वे है, आगाड़ी चाली जाता ना। हाँ। आणि त्यानंतर हाय का म्हणजे माता ये मातारी रूप लेतलो। ठीक है। हाँ, देवदार वाला पूजा वे है। हाँ नी। तीने मातारी रूप लेतलो। मातारी रूप लेतलो ने। मातारी रूप लीन हाती। हाँ। म्हणजे ती माता हाय ने। हाँ। आगाड़ी चाली जातुली। ठीक है। आगाड़ी चाली जाइन। हाँ नी। उते म्हणजे माता माऊली आते हैं। माता माऊली रा। हाँ, तिही जाइन ती माता बोही पोड़ली। ठीक है। हाँ, हाँ। हाँ जी। तो तुला आखी देखावूं, हाँ का? देखा दादा, हाँ, हाँ, हाँ। इना हाँ, दामन डोरी गेली, दामन डोरी गेली, ए काकड़ा साय गेली माया हातू, काकड़ा साय गेली माया हातू। दामन डोरी गेली, दामन डोरी गेली, काकड़ा साय गेली माया हातू, काकड़ा साय गेली माया हातू। इना हाँ, दामन डोरी या डोगुले, दामन डोरी या डोगुले, ए काकड़ा साये गोमेली माया हाले, काकड़ा साये गोमेली माया हाले। जामंजरिया डोगोले, जामंजरिया डोगोले, काकड़ा साये गोमेली माया हाले, काकड़ा साये गोमेली माया हाले। देख बोही। हाँ दादा। यहाँ मोगी माताले। हाँ। म्हणजे माता माऊली ती 5 मिनिटे कमीत कमी बसली। यहाँ मोगी माता। आणि ती म्हणजे आगळी चाली गेली। चाली गेली रा। आगळी चाली गेली। आणि काकडा हिंग हेली माता। काकडा हिंग हेली। आणि ती हायने। हाँ। ती माता म्हणजे काकडा साये आती। आती। आती ती म्हणजे महाराज बाबो गियो पोथियो। हाँ। काकडा साये गियो महाराज बाबो। आणि महाराज बाबा म्हणजे तिहीने काकडा सायेने म्हणजे कादू इसा लागव्यो। कादू इसा लागव्यो रा। आती जामन सिंह महाराज हाय। हाँ। ए बोलो कादू इसतिलो, ओकतिलो हाकी कादू। उखीन हाती। हाँ। एकच म्हणजे आवाज आलो। हाँ। का म्हणजे वहाटे रोना खातो रे। डालियामा गामेने। हाँ। कोटवाले आले। दादा। हाँ। एला दामंदरी डोगाले वहाटे रोने खातो रे। डालियामा गामेने कोटवाले आले। आले का? क्या कोटवाल हाले? हात के ये तिही। हात के ये रा। हात के ये बाबा ये। आने तिहीने काकडा साई हिने कादू काढीने। हाँ। त्या कोटवाल हाल हायने। हाँ। खोतेला लागव्या। आन तो कादू खाम देतुलो। खाम देतुलो रे। खाम देतुलो। हाँ की। आगड़ आके देखा वहाँ का। आके देखा दादा। हाँ, हाँ। काकडा साये गोमेली, काकडा साये गोमेली, देवे गादी टाकी दे दिली माया हाये, देवे गादी टाकी दे दिली माया हाये। काकडा साये गोमेली, काकडा साये गोमेली, देवे गादी टाकी दे दिली माया हाये, देवे गादी टाकी दे दिली माया हाये। इला काकडा साये गोमेली, काकडा साये गोमेली, देवे गादी टाकी दे दिली माया हाये, देवे गादी टाकी दे दिली माया हाये। काकडा साये गोमेली, काकडा साये गोमेली, देवे गादी टाकी दे दिली माया हाये, देवे गादी टाकी दे दिली माया हाये। देख बोही। हाँ। यह मोगी माता हेंगी हाय। हाँ दादा। का म्हणजे यह मोगी माता एक कालू कुणबी रहे। हाँ। त्याल म्हणजे आपो आदिवासी लोक हमें, आदिवासी लोक हमें ती माता ये कालू कुणबी ती हाद्यो। हाद्यो रा। ते वाटे रोना हादे। हाँ। आन तो खोते रो त्याम कादू देतो ने। देतो। तो कादू दे दिलो। हाँ जी। तीने महाराज बाबा काय आखलो मालूम हाय? हाँ, काय आखलो दादा? ओ कादू हाय। हाँ। ओ तुम्हार डायरेक्ट को दादा। को दादा। आन को जायनू ओ कादू वेजा। एक ने। हाँ, हाँ। हाँ जी। ए की बाबा आखलो। बाबा आखलो रा। ते कोटवाले आते वो हटे रोना रे। हाँ। ते तिहा गांव गेले, म्हणजे डाल्या गांव गेले। हाँ ने। डाल्या गांव गेले। आन तो खो मने कादू सोडीन वेलो। वेलो रा। कादू सोडीन वेलो ताव त्या कादवा। हाँ। ती म्हणजे नौ जाती कोणी बोलली आथी। कोणी बोलली ने? नौ जाती कोणी बोलली आथी। आथी। तर त्या कोटवाल हाल म्हणजे। हाँ दादा। पेलो दर्शन म्हणजे यह मोगी माताय कोटवाल हाल दे दिलो। अन खरोखर। हाँ। यह मोगी माताय ती असली रूप देखाई देलो। बरोबर दादा। का म्हणजे ईज कोणी माता हाय है की? हाँ। ई चमत्कार काहे वेलो मालूम हाय? काय दादा? दामंदरी डोगाम। म्हणजे बरडीपाड़ा जामन सिंह बाबो हाय ने। हाँ। तिया असा की चमत्कार वेलो। हाँ, हाँ। तो तुला आके देखा वहाँ का। आके देखा दादा, त्या। ई काकड़ा साये गोमेली, ई काकड़ा साये गोमेली, देवे गादी टाके दे दिली माया हाये, देवे गादी टाके दे दिली माया हाये। काकड़ा साये गोमेली, काकड़ा साये गोमेली, देवे गादी टाके दे दिली माया हाये, देवे गादी टाके दे दिली माया। ई देवे गादी टाकी दे देली, देवे गादी टाकी दे देली, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हातू, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हाने। देवे गादी टाकी दे देली, देवे गादी टाकी दे देली, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हाये, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हाये। देवे गादी टाकी दे देली, देवे गादी टाकी दे देली, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हातू, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हाने। देवे गादी टाकी दे देली, देवे गादी टाकी दे देली, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हाये, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हाये। इला देवे गादी टाकी दे दिली, देवे गादी टाकी दे दिली, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हातू, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हातू। देवे गादी टाकी दे देली, गादी टाकी दे देली, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हाये, जामे सिंगे बाबा पुंदेली माया हाये। देख बोही। हाँ। आज क्या कोटवाल हाले? हाँ। के बाबा आखलो, के मने तुमा कोदाइन कोणी, कोदाइन वेदा कादू आखे। हाँ। तो खरोखर कादू कोणी बोणी गेलियो। कोणी बोणी गेली रे। आणि म्हणजे नऊ जाती कोणी बोणली। हाँ जी। त्यानंतर हाय, का म्हणजे, त्यानंतर हाय। हाँ। म्हणजे आपो नऊ जाती कोणी बोणली आणि कोटवारा लोकांन पेला दर्शन देलो। त्यानंतर आपो मावतर पट्टा मायने, हाँ, या मोगी माताने दर्शन देलो। अरे रे। आणि त्यानंतर हाय, हाँ। त्या दिशी नऊ जाती कोणी बोणी गेली ने, हाँ ने। त्या दी राती 12 वाजता। 12 वाजे रा। हाँ, राती 12 वाजता। हाँ। म्हणजे देहूने गंगा माता प्रकट दे दिलो। हाँ, देहू म्हणजे गंगा माता म्हणजे प्रकाश दे दिलो। हाँ जी। आणि गंगा माता सुरू वी गेली। सुरू वी गेली रे। म्हणजे पाय चालू वी गेलो। पाय चालू वी गेलो ने। पाय चालू वी गेलो। हाँ। दामंदरी डोगा लागा। हाँ, तो हा मुंदे। हाँ। राजो पांचो। हाँ ने। आणि विनो ठाकूर। राजो पांचो आणि विनो ठाकूर है। हाँ। ए बेनी महाराज हाय म्हणजे हाय ने। हाँ जी। आख्यो, का म्हणजे एकच कोळे लीन आवी गया ते। आवी गया रे। कोळे लीन आवी गया। हाँ। आणि ती हाय आवाज दे दिलो। आवाज दे दिलो रे। केडाल आवाज दे दिलो? केडाल आवाज दे दिलो? दामन सिंह बाबाल आवाज दे दिलो। आमा आवी गया। आवी गया है जी। आमा आवी गया पेने। हाँ। माता हायो कु आमा ऊंचे आवी ना सकता। बराबर दादा। आमा ऊंचे आवी ना सकता। हाँ। एकी दामन सिंह बाबाल म्हणजे या बेनी हेदा आख्यो। आख्यो का? ता म्हणजे एला के बेनी हेदा के आमा इहिंद री जाऊं। हाँ। इहिंद री जाऊं है क्या आखलो एला हाय। हाँ ने। अन आमाल इहिंद थापन कीदे दे। एकी बाबाल आखलो। हाँ। त्याप्रमाणे बाबा त्या दर्शन कीन हाती ती थापन केला। थापन केला दादा। तो तुला की देखावू, हा का? देखावा, हाँ, हाँ। इला देवे गादी टाकी दे देली, देवे गादी टाकी दे देली, बेरू काठी पण पूंजेली माया हाना, दामन सिंह बाबा पूंजेली माया हाना। देवे गादी टाकी दे देली, देवे गादी टाकी दे देली, दामन सिंह बाबा पूंजेली माया हाना, दामन सिंह बाबा पूंजेली माया हाना। इला दामन सिंह बाबा पूंजेली, दामन सिंह बाबा पूंजेली, कोणी पूंजे तो भी दे दिली माया हातू, कोणी पूंजे तो भी दे दिली माया हातू। दामन सिंह बाबा पूंजेली, दामन सिंह बाबा पूंजेली, कोणी पूंजे तो भी दे देली माया हाना, कोणी पूंजे तो भी दे देली माया हाना। इला कोणी पूंजे तो भी दे दिली, कोणी पूंजे तो भी दे दिली, दुनिया हा चालू पोलेली माया हातू, दुनिया हा चालू पोलेली माया हातू। कोणी पूंजे तो भी दे देली, कोणी पूंजे तो भी दे देली, दुनिया चालू पोलेली माया हातू, दुनिया चालू पोलेली माया हातू। इला कोणी पूंजे तो भी दे दिली, कोणी पूंजे तो भी दे दिली, दुनिया हा चालू पोलेली माया हातू, दुनिया हा चालू पोलेली माया हातू। कोणी पूंजे तो भी दे देली, कोणी पूंजे तो भी दे देली, दुनिया चालू पोलेली माया हातू, दुनिया चालू पोलेली माया हातू। आखे बड़ी बड़े या गाँव में, हाँ। दामंदरी डोगू में, हाँ। जात्रा माता दर्शन आला महाले, हाँ। आखा महाले, यहाँ की मोही बाबू हुले, हाँ। आखाल माता दर्शन दान दो दे, हाँ ने। आखाल आशीर्वाद दी। जय माता दी, जय माता दी। बोलो दे मोगला माता।